दोपहरिया बिताइला हो गाना के माने हो कि गो नई नवेली दुल्हन अपना राजा जी खातिर अपना सैयक जी खातिर बोलल कर हो सज सवर के एकदम सज धज के खाना बना के भाई कौन सज धज परोस के ऐसे के सज धजल रे ये हमारे स्टाइल है हमरो भी एगो स्टाइल में देखो ये बिपाशा बसु के स्टाइल हो मेरा ना ये हम सिखले रहनी बहुत पहले बाकी सुनिए तो कह औरत अपना राजा जी खातिर एकदम पेन ओढ़ के सज धज के पहले लोग झूलनी यहाँ पहनत एक खातिर औरत यहाँ झूलनी पहन के और जात तारी कहत तारी हम ही औरत है कदे हम बन जाते थे कि नहीं झूलनी के छैया बलम दुपर हरिया बिताइला हो लेकिन हमरा मेहरारू के फीलिंग आवत नहीं थे हम झूठ ना आवा बिताइला दुपर हरिया बिताइला कि आवा बिताइला दुपर हरिया बिताइला इहे कोयला है भैया हाँ इहे कोयला के चलते हाँ 5 गो बियाह कटर है हमें कह कहीं कहीं मंच पर अगुआ देख लेबे न ऐसे कर कहीं के एकरा पर अरे एकरा पर डाउट बा कि लड़का हो कि ना हो हमार बियाह कट जाए हाँ बाकी अब हो गई ना फाइनल अब तक अब गाओ कि आवा बिताइला धूप हरिया बिताइला कि नहीं झुलनी के हर छैया बलम दोपहरिया बिताइला हो आहा मारा भैया एगो गीत मन पड़ता हमरा अंगड़ाई अलती हुए जब जोर जोर से वो आग की आवाज में आती है रोर से मचल जाए नगर मच जाए कदर हो सवाल अब मत होश आए नजर मेरे सीने से
धुन ये हो हाँ लेकिन बात चेंज हो जाई का कि तू हमारी जान हो तू ही प्राण हो कहत काट के हम दे दी करे जाके गड़ा हम फेंक दी ले जाके ले जाके अब हम चाहते नहीं बेटा कि एगो सैड सॉन्ग गावल त हम के जोन पियर की पहले ओकरा के बोलावो आजा पियर फराक वाली अभी ना आईली बाकी एक अंतरा गा ले जा हां गावत तले आज हनु कि 4 महीनावा गर्मी के दिनवा आ गर्मी के दिनवा में चुवे पसीनावा आहा हा अब अरे 4 महीनावा गर्मी के दिनवा आ गर्मी के दिनवा में चुवे पसीनावा चुवे ना देवई पसीनावा गोरी तोर दुनिया कहाँ चल गई एने काल गोधनो हो हाँ एने काल के दिन गोधन हो सब जगह गोधन बकल है तब माता बहनी हो दिमाग में रखले बन लोग बिहाने उठे के बाद गोधन कूटे खातिर ई रात भर बजहले रह जियो सर हाँ ए चलते बात के ध्यान देते हुए हम चाहेंगे माता बहन लोग बैठ जाए 1-2 छठ का गीत सुनकर जाए तो बड़ा अच्छा लगेगा। हाँ वो तो अरे और माई बहन बाड़ी समझ अब जरा काम बा ओकरा के जाहू तो आज जाने वाला मान लो बैठल रह जरा काम बा जा सकेला ए बाबू अब लइकन खातिर तनी सैड सॉन्ग होखे वो एकदम ए दोनों जानी में केकरा संग गाई हिंका जोरे के हिंका जोरे उ तो भाग होल के जन के ने
खेजन केने भागल माही नहीं आएगी। चलो यही पर काम खींचो, एक तो बैठ जाओ। ए बाबू है ना, ध्यान दलो। प्यार मोहब्बत ये दुनिया से मर गइल बा। अब के दौर में प्यार नहीं होता, सौदा होता, व्यापार होता। प्रेम पहले होता था। अच्छा। लैला मजनू, हीर रांझा, सोनी महिवाल, यहाँ तक कि राधा कृष्ण के प्रेम रहे। लेकिन आज प्यार ना, आज एक दूसरा के मतलब से आदमी प्यार करता है। प्यार के वर्णन में बहुत ही सुंदर चीज एगो लिखल गई, ध्यान दे सब। हौधा जौन देता हो जा, हो नहीं रहो। प्यारे में तो पगली हाथ काट ले बा, देखो टाका बा। तनी बात पर ध्यान दे, सब गौर करी। हलो, यह समय हो पटना के इको पार्क में एगो लड़का अपना प्रेमिका के इंतजार करता कि अभी ले ना आइल, कहाँ रह गइल। 1 बजे वाला बा, कब आई इंतजार करता लड़का। कहाँ रहा। अच्छा आ गइलू, तनी शांति बनावल जा। कहाँ रहलू हो? इतना देरी कहाँ हो गइलू? लुकवाओ। कहाँ देरी हो गइल? पीछे का छुपाओ तब दो। शुभ विवाह। अच्छा, तारा भाई के बियाह काट देवे लू हो?